همون اول شناختمت. میدونم توی سلمان. تازه یاد مادرت افتادی؟ اما افسوس دیگه خیلی دیر شده. دیر یاد مادرت افتادی. जाऊं मैं कहाँ छुपाऊं दर्द की किताब जख्म बेहिसाब पूरा हो गया अधूरा चैन व करार मेरा वो प्यार होंगे कम खुदाया गम ये बता दे मुझे अखियां है ना हर कदम क्यों सजा है मुझे